बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। हाँ ही असो बो नंबर क्वेश्चन है एक्सरसाइज 2.1 जो ही चे तो बे नंबर में तो शो दैट 1/4 minus 1/6 is equal to 1/12। हाँ तव्हां लेफ्ट हैंड साइड खणो तो मूंखे समझ में कोन थी तो 12 क्वेश्चन छो ना था ॾिननि। बहरहाल लेफ्ट हैंड साइड तव्हां खणो, इहा आहे 1/4 minus 1/6। LCM वठो, LCM आहे 12, नंढी आम भञ पर 12 आहे। हाणे 4 12 खे 3 टाइम्स डिवाइड था कनि, 3 दफ़ा था कनि, 3 हिनखे मल्टीप्लाई कंदो 3 माइनस 6 12 खे 2 दफ़ा डिवाइड थो करे, हिनखे 2 मल्टीप्लाई कंदो 2 त ही थींदो 1/12 that is equal to right hand side, hence put। अच्छा जो ॿियो पार्ट आहे ॾिसो इन क्वेश्चन जो, ॿियो पार्ट आहे चए थो 1/8 dot 4/5 is equal to 1/10। तव्हां ॾिसो हिनखे जेको आहे लेफ्ट हैंड साइड खणो, या 1/8 into 4/5 बेसिकली मल्टीप्लीकेशन ऑफ 1/8 into 4/5। एक चौंक चौंक बि चौंक 8 या 1 4 ज़ा 2 4 ज़ा 8, हाँ 2 4 ज़ा 8 थी वियो, बि चौंक 8 थी वियो। तो हाँ 1/2 5 10 यानी 2 5 2 ज़ा 10, 1/10 तो असांजी राइट हैंड साइड थी वई, यानी असां प्रूव करे वरितोसीं। अहिड़े नमूने सां तव्हां 3 नंबर क्वेश्चन ॾिसो, 3 नंबर क्वेश्चन आहे 1/2 plus 1/3 is equal to 5/6। तव्हांजी लेफ्ट हैंड साइड खणो, 1/2 plus 1/3 LCM वठो, LCM थिए थी 6 तो इतनो 3 plus 2 ऐं हीअ थींदो 5/6 is equal to right hand side proved। अच्छा वरी तव्हां ॿियो क्वेश्चन खणो, ॿियो पार्ट फोर्थ पार्ट था खणो। ॾिसो फोर्थ पार्ट चए थो त 3/4 plus 7/12 bracket closed minus 7/12 minus 1/4 is equal to 1। अच्छा हिनखे असां चाहियूं त घणनि तरीक़े सां करे सघूं। लेफ्ट हैंड साइड तव्हां ही खणो, या 3/4 plus 7/12 minus 7/12 minus 1/4। हिते 3/4 मां सिम्प्लीफाई पोइ थो कयां, 7/12 माइनस हिनखे अंदरि मल्टीप्लाई कंदो, प्लस आहे थींदो माइनस 7/12 ऐं प्लस 1/4। ही माइनस 7/12 प्लस 10 कैंसिल, इतना 3/4 plus 1/4 4 LCM इतनो 3 plus 1 इतनो 4/4 इतनो 1 राइट हैंड साइड। अच्छा जेकर तव्हां चाहियो त पहिरियों तव्हां हिनखे सिम्प्लीफाई करे, हिनखे सिम्प्लीफाई करे माइनस करे ईअं बि तव्हां करे सघो था। हाणे इन खां पोइ अचे थो असांजो ॿियो क्वेश्चन, क्वेश्चन नंबर 4 चए थो जस्टिफाई ईच ऑफ द फॉलोइंग स्टेटमेंट्स बाय साइटिंग एप्रोप्रिएट एक्सियोम्स। Justify each of the following statements by citing appropriate axioms। इन एक्सियूम्स ॿुधाए हिननि खे सेटिस्फाई कयो। नंबर 1 चए थो x plus 5 is equal to 2 plus 5 आहे, त इन जो मसइला चए थो x is equal to 2 आहे। असां हिनखे चवंदा आहियूं टर्म कैंसिलेशन प्रॉपर्टी ऑफ इक्वलिटी। टर्म कैंसिलेशन प्रॉपर्टी ऑफ इक्वलिटी। त हिन में ॾिसो बेसिकली छा थो थियो वञे त ही +5 हिन पासे +5 हिन पासे ॿिन्ही पासे कैंसिल थी थो वञे,
त एक्स इज इक्वल टू थो थिए त आंसर इहो आहे अच्छा पार्ट क्वेश्चन नंबर 2 आहे असांजो चए थो a/2 इज इक्वल टू आहे 3/4 जे त इम्प्लाइज क्रॉस मल्टीप्लाई थो करे 4a इज इक्वल टू 2 into 3 ही प्रॉपर्टी ॾिसणी आहे ही त बेसिकली असां क्रॉस प्रॉपर्टीज़ क्रॉस मल्टीप्लिकेशन प्रॉपर्टी हिनखे चवंदा आहियूं पर तव्हां जेकॾहिं तव्हां हिनखे इक्वलिटीज़ में ॾिसो त ही जेका असांजी प्रॉपर्टी आहे नालो त इन जो मखसूस को बि कोन्हे को असां हिनखे हीअ प्रॉपर्टी चई सघूं था नालो जेकॾहिं ॾियो असां हिनखे नाले सां क्रॉस मल्टीप्लिकेशन पर असां हीअ चई सघूं था त जेकॾहिं a/b इज़ इक्वल टू c/d आहे त इम्प्लाइज़ a डॉट d इज इक्वल टू b डॉट c इहा ई प्रॉपर्टी आहे जंहिंखे असां क्रॉस मल्टीप्लिकेशन प्रॉपर्टी चवंदा आहियूं क्रॉस मल्टीप्लिकेशन प्रॉपर्टी इहो ॿियो पार्ट हुयो हाणे अचूं था टे पार्ट ते टियों पार्ट आहे असांजो x+4 is equal to y and y is equal to 6 implies x+4 is equal to 6 हिनखे ट्रांज़िटिव प्रॉपर्टी चवंदासीं असां ही ट्रांज़िटिव प्रॉपर्टी आहे ट्रांज़िटिव प्रॉपर्टी आहे हिनखे हीअं मिसाल तौरु असां चऊं त a अगरि b जे बराबरि आहे ऐं b c जे बराबरि आहे त इन जो मक़सदु a c जे बराबरि हूंदो तव्हां सम्झो x+4 y जे बराबरि आहे ऐं y 6 जे बराबरि आहे इन जो मक़सदु आहे त x+4 ऐं 6 पाण में छा थींदा इक्वल थींदा हिनखे ट्रांज़िटिव प्रॉपर्टी चवंदासीं असां ट्रांज़िटिव प्रॉपर्टी ऑफ इक्वलिटी अच्छा उन खां पोइ आहे इहा असांजी 4th नंबर क्वेश्चन 8 डॉट 8 पावर माइनस 1 इज इक्वल टू 1 ही जेको आहे सो ही आहे एग्ज़िस्टेंस ऑफ इनवर्स एक्सेस ऑफ मल्टीप्लिकेटिव इनवर्स आहे बेसिकली मल्टीप्लिकेटिव इनवर्स यानी एग्ज़िस्टेंस ऑफ मल्टीप्लिकेटिव इनवर्स में छा आहे आया मल्टीप्लिकेटिव यानी जेकॾहिं हिकिड़ो a आहे उन सां a पावर माइनस 1 मल्टीप्लाई कंदो त 1 थींदो 1 आइडेंटिटी आहे मल्टीप्लिकेटिव आइडेंटिटी आहे हाणे ॾिसो 8 इंटू 8 पावर माइनस 1 बेसिकली 1/8 आहे 1 थिए थो न 8 में कैंसिल 1 त ही 8 ऐं 8 इनवर्स हिक ॿिए जा जेका आहिनि से मल्टीप्लिकेटिव इनवर्स सर्वा आहिनि ऐं हिनखे एग्ज़िस्टेंस ऑफ मल्टीप्लिकेटिव इनवर्स जी प्रॉपर्टी चइबो थैंक यू वेरी मच फॉर दिस लेक्चर